काई को? जैसे खाय अन्न, हा, तसे बने मन। म्हणजे ओर अर्थ तम खराब खादे तो तमार मन खराबच। खराबच। हानु केर तयारी छ। हा, वा। अन आजी ऊच के लागो। काई? लोभीमंत महाराज बोटी खातो तो अन दारू पीतो तो। हा। पछ ऊ काई संत कुकन काई वेगो पछ ऊ? हाव नी। हाव नी रे। ऊ का माळ करी लिदो कोनी? हाव नी। हानु काई रीनी वेंडो। हा। नकामे धंधा आपणे मातेम डगर हिंडा छे। हाव नी। ओर खेळ छे। बराबर। अब म 1984 म डॉक्टर रू। कसेरो? डॉक्टर कसेर रच? मनक्यारी ढोरूरी रच। अब ढोरूरी तो डॉक्टरच रू नी। हा। मलेरिया डॉक्टर रू। बराबर। डॉक्टरच रू नी। हाव नी, हाव नी। पण ओर खेळ देख नी। काई छ? ई देश रे जाय के लागो। हा। फरन फरन यवतमाळ जिल्हा फरीस के लागो। बराबर। डॉक्टरी वीस तो यवतमाळ जिल्हा फर जाई। हाव नी, हाव नी। आज देशच फेरा नाको। बराबर। आसो ओर खेळ छे। हाव नी, हाव नी। हाव। जैसे खाय अन्न, पैसे काई, काई जी, काई ना। सबले बड़ बात छे, काई काई लोक बीमारी नी वे जाकर अनाज छोड़ मेले छे। हाव। हाव नी। भकम लोक भूके छे। हाव। पण बीमारी छोड़ी कोनी। हा, बीमारी लई पकड़ी जो ना। हा। हाव। तुकडोजी महाराज बीड़ी पीतो काई? कोनी पीतो। तमाकू खातो काई? कोनी खातो। पण ओन बीमारी वेन चावच काई? वेन चायनी। ओपर भजन छे मारो। काई छे? देवेरो नाम लीधे न लीधे न लीधे तो। यमतोर ले जावच। बाटीर कोळ खादे न खादे न खादे तो। करम भोग भोगावच। ई कधी जाय देनी। हा। करमेर भोग भोगणू लागच। तुकडोजी बाबा जाय तो खंजेरी। वा, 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 वा रे, वा रे, वा, वा रे, वा। तुकडोजी बाबा जाय तो खंजेरी। वा, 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 वा। ओसे लोकून चायनी बीमारी। हा, हा, हा। ओसे लोकून कॅन्सर वे जावच। देवेरो नाम लीधे ना लीधे ना लीधे तो। हा, यमतोर ले जावच। बाटीर कोळ खादे ना खादे ना खादे तो। करम भोग भोगावच। तमाकूती डॉक्टर कच नी? कॅन्सर वच। कॅन्सर वच बा। हा। बीडीती? कॅन्सर वच। टीबी वच बा। हा। वो तो दोई वातेम नील रे। हाव नी। पण ओन कॅन्सर को काई हो? काईच काम छेनी। कारण हे सारू भक्कम छ। हा बा। काई न केव कोण। चलो मग बढिया। हा। हाव नी। अशा महाराज तनातन कच। हा। ये आपण हात कच, देवेन जोडेन दिनेच कच। बराबर। ये पग कच, तीर्थ जायन दिनेच कच। हा। ये हात कच, धोकेन दिनेच कच। धोकेन दिनेच। मिलिटरी वाळी हानू धंदा करे काय? हा नी। पाकिस्तानी वाळा काका जाऊ दे करतानी। हा, जमच काय? तीन दच। हा बा। जमेनी। हाव नी, हाव नी। कारण मग आबाली केरे देव। हा। हा, रावणान कच 80,000 टांडरी। हा। काय धंदा? हा। 80,000 बाई, एक मनक्यान। हाव नी रे? हा। कारण वेंढ व्हायचो। हाव नी। पागल करना गेलो। हा। कारण ज्यादा केना को मा। हाव नी। ये भजन तो म छोड़ रो तो। हा। पण आमत काम वेनी कारण कोईतरी करू रो छु। हाव नी। नी तो मन रोज ताव आवचे। हाव। हाव नी। तावारच बात छे नी। तावार बात छे। हाव नी। वदन। हा। भारतीर न मार मुकाबला। हा। मा पर पेलोच प्रश्न किदी भारती। किदी। महाराज। महाराज। सूर्यदेवेन दी छोरा वेगला। हा बा। हा, बेस। सूर्यदेवेन दी छोरा वेगला। दी छोरा हुये का? सगळे वेगे बा। वेगे, हाव नी। सचार केन वेनी। सेन वचन। तो दोई जणा लढाई केला। हा। तो सूर्यदेव रिसे चलगो कला। चलो कला। तो कुणसे गामेन गो जकोण फतू महाराज किये कला। बराबर। पण आप सूर्यदेव वो टांडरी लढाई वेगी। हा। आप कुणसे गामेन जाय रिसे ती? हाव नी। आपण चल जाय सावण पुणेना। हा। मुंबईन चल जाय। हा। ऊ कत जाय? ऊ कत जाव? 3 दन ताव आय मन। म्हणजे का? तीन सलाईन लागी तरी ताव उतरो कोनी। उतरोच कोनी। काई वा? वेंडोची काई बे? काई? अबे वो तो जर तपो तो पुरे भारतीय मुतावच। हा। थेट मुतावच। वो तो तपो तो। हा। अन 30,000 जण होत नाही, बाई कमी तपी बे। बराबर। बराबर किती काय? ये धंदा ज्यादा था मागा। हाव नी, हाव नी, हाव नी। ये धंदा ज्यादा पकड़। हा, हा। हा। आजी महाभारत वाचो मा। काई? आपणे बाईन जर 4000 वेगे, हा। असे असे दात निकळ जाव। निकळ जाव। हाव नी। 4000। हा, निकळ जाव। दुर्योधन याडीन 101,000 वे। एकच दन। एकच दन, एकच दन। वा। वाचन देख नी पछे। पण म सुकारोच केती पछी। हा? ये वाचेती सुकारोच। बराबर। अन महाराज कच बाई मनक्या अन मारे तो कोण भारी रिस आव कच। हा। धंदा देखो वंदूर मार खाय। हाव नी। काई धंदा छ वंदूर? काई धंदा छे? हा? एक जारे दी टगडा बोलायचे। काई बोलायचं? मनक्याना। काई बोलायचं? आब तो दुसरो नाटक पकडी दिस। काई? आब तो खपकावच। हा? अन आजी धोक दच। बराबर। याडी तोड लागू। आब तो खपकाय लागीन काई रे? हाव नी रे। हाव नी, हाव नी। अन वोन भारी रिस आव कच। हा। तोन खपकाय आतच ना कळी येतो। हा। खपत आयडिया छे। हाव नी। काई आयडिया छे? काई आयडिया छे? हा? वदन काय गो? काय गो? अभी लारे मिना माई। हा। हमार साम सोयाबीन छे। हा, हा। शे रोज रच। हाव नी। तो मनक्या तरी 25 लाभ जाय कर। हा। पण बाई मनक्या आकीम घाले लाभेनी। हा, नी रुळेन जावं लागच नी। हा, शिगोर शे डोकरी। हा। लकडी टेकन चाल री। चाल री। वर घर मोठीयार बाई पामणी आई। आई। 2 वाजता। हा। अन मग भजनीती गोच। गोच। अन मार घरेर परती मळेन भिडगी। हा। येंदूर पद्धत साथ एक साथ मळेरो। हाव नी। डोकरी मरेन आरी। हा। 10 एक मिनिट म्हणजे मर जाला। हा। अतरा ही भिड री। हा। वर माई हालास छे। छे। उठेर छोड्या कर बाई छोडे नी। हाव नी। हाव रे? हा। पण मन वाटो बाई बाई रोरीच मको। हा। जान देखो तो कोई की छोडावा। कोई छे। डोकरी अब हा, जावा जाव घडी। हा। मग सात आठ घर फरो। फरो। दी चार बाई लाव मको छोडावे हो ना। हाव नी। अन कू मको। हा। एक बाई म्हणजे घर छे। छे। शे रुयन जामे। हाव नी। मको डोकरी मरच रे। मरच रे, मरच आप। हा। हा। मग छोडा आपण। तू छोडा। काय करी पछ? कुकरो काय छोडाय तू? अरे, जादू करन कोनी को। हा। मारे आयडिया ती मग छोडा पछ। काय आयडिया कीधो? कोनी को रात्री भले आयडिया तर आपणे कन जरा काई छे काय? काय आयडिया कीधो बस? काय आयडिया कीधो घर गो? घर गो। आता सुके मर चला। हा। चुलेम घाल देना बस, काय करी? बराबर। आपोआप तो छोड दे। हा नी, हा नी। काई काई आयडिया करणू लागे। करणू लागे जाव। कारण अनिल, हाव रा। काई काई वात हरदा आज म्हणा। हाव नी, हाव नी, हाव। कारण मग जुने घराणे लागून बाबू। बराबर। हाव। आप देखी जमानो लोक कच, महाराज लोक कच। हा। तम ठसण्याम फसगे कच। फसगे कच, हा। ठसण्याम फसगे कच। फसगे कच। हा। मस्त डबडा झले जाणो कच। हा। सादा सुदा वाया करनाणो कच। हा। खर्चा करे छे कच। हा। हमार आतेर वेतडून काई 1.5 लाख रुपया लिदो तो। हाव नी। हुंडा। डीजे कोण लाया अनिल? हा। वाया माय दिने कोणी रे हमेन। लोक। अंगे वाळो करे वाळो। हा। अतरा पिसा लिदे हुंडा। अतरा पिसा लिदे, डबडी लेन चले आज काय लाख? हाव नी। चाल निकळो कला। बराबर। वीस का लिदे, हा। हाव। कारण महाराज, हा, खूप बंद तारो आप। हाव। डबडी न तार काई काई जको। हाव नी। आम मन कतन तमच कोचो। हा। सादा गणी छे भाई। काई? सेवा भाया जायो सरसी खोळा रे। वा रे भाई वा। धुड़ेरो तो सिरा बनायो। वा, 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 वा। भाटारो तो नंगारा घोरायो। हा, हा। सेवा भाया। हा, बजायो। पछ ढोलकी कसेन बजायो। आए, रे, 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 रे। हाव नी। हम काचा हुंडाती गरीबेर छोरी लो मत। हा। हुंडा लो मत। लो मत। गरीबे साम देखो। हा वा। हानी वेरो। हाव नी। के सारू बकन काई बकम काई छ। हा। हा। जमीन यू। हा। देखली दोन्ही जमीन यू। मै कुछ। हाव नी। अरे, म एक भजन बोल मेलो तो। काई? यजमान केंद्र पर। हा। हुंडा बदल। हा। ऊपर केंद्र पर असे नाही भजन। हा। हुंडा बदल, दारू बदल, व्यसने बदल, हन बोलो। हा। हा। पुडी मत खाओ, हा, तमाकू मत खाओ, हन बोल मेलो। हा। अन मस्त सपडा को पांडेला। हा नी। बराबर। हा नी। म पिरो बिडी। हा। हा नी। लोक मार आंगुनी भजन सामळे छोरा नानक्या सवय माचो बोलो बा। हा, हा। 20 एक वर्षेर वात छी। हा नी। लोकून काय मालूम, ही कशे कशे केरोत काई। हाव नी। हा। मनेर धोई लागो। हा। हाव नी। कॅसेटेम कजी के लागो। हा। बीडीती हानू बचत, तमाकूती हानू बचत। हा। आणि काई बच के लागी। हाव नी। हानू जरो छ। हाव। लबाड वात छ। हा। डीजे सोय बाहेर वेरो कोनी। वेरो कोनी। महाराज लोक दारू मत पियो। हा। 90% लोक दारू पिरे छ। हा। 10% दिसारे कोनी। हाव नी। बराबर। 10% लोक दिसारे कोनी। हा। गामेर सरपंच बी है। हा। रातेर 12 ना आवचू। हाव नी। काही आहे नी? आवच नी 12 ना। ऑफिसेम काम रखत। हा, हा। पण वो बियर बारेम रच। बराबर। दुधेन छेनी काई? हा। आतेती अनसिंगान जाणो लागच बेचेन। बेचेन ना। दुकान जर लगाय तो, हा, रबीन काटणो लागच। काटणो लागच। घर बांधे तो नारळ फोडणो लागच। फोडणो लागच। प्रसाद बुनणो लागच। हा। आबे ताई सांभळो एक बात। काई? आमक्या माटी गोदरीम दारू पाडरो बा करे प्रसाद भुंजोच करे। भुंजो कोनी। हाव नी? वदन देखो मा। हा। एक सुपर बजारिया। हाव नी? वोरकन पिसा छे। छे। छोरी हनु बाई भट्टी लगारी। हा। मत दात घसरो। घसरो। अनिल। हा। काई लाड करारो रे छोरानु। कुकरन काई? बरोबर। कुकरन करारो। ढिटाळो छोरा। हा। ओर याडी आजूबाजू फररो। हा। अब ई सु करो जको मन काई मला। हा, हा नी। पण वो लाड कराय अनिल। काई कराय? ओर पोतेनी कराय नी। हा? हा। कुकरन? छाने कोन्या, धासने, धासने, अन छान, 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 हनु करो। हा। अ म को लाड करा तो ये भाई। हा नी, हा नी। कोण समज नाही भिया। हा नी। अन बाई गदगद हसरी। हा। पण बाईन वळकारो। बराबर। हा नी। ई वदारी। अच्छा, हा। हा नी, हा नी। कारण मार वदारी काम रे नी। हा, हा। म लाड करावू नी। हा। नगदी दे, नगदी। बराबर। हा नी। चान्ने कोन्या, धासने, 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 हनु करू। हा। बाई हास। हा नी। अतरा लाड करारो, म्हणजे ओळख लिदी। हा नी। सुको टन टन सगळा। बराबर। कारण नकामो धंदो करो मत अनिल। हा। कारण ऊपर एक भजन रमारो। काई छा? जुनो घराणो कसेन गाऊं रे, लोक चाले चांदा म किम जाऊं रे। वा, वा, वा। चालो घराणो कसेन गाऊं रे। चाले चांदा म किम जाऊं रे। ए जुनो घराणो कसेन गाऊं रे। चाले चांदा म किम जाऊं रे। चालो घराणो कसेन गाऊं रे। चाले चांदा म किम जाऊं रे। जुनो घराणो। कसेन गाऊं रे, लोक चाले चांदा म किम जाऊं रे। अंग काई काई लोक बडा। हाव नी। वेतडून काय वकोल्डा धकाव। बराबर। वकोल्डा धोके लगा। धोके लगा। हा, मन का वकोल्डा धोकेती काई 200-400 ज्यादा वच काय? रे, नी, नी। छे नकामे धंदा। हाव नी, हाव नी। कारण हा वा। कुकडी मेली 32 इंडा। वा रे भाई वा। ओम सात आठ वेगे वाय गंडा। वा, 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 वा। ओसे गंडा इंडान कसेन खाऊ रे। चाले चांदा म किम जाऊं रे। अरे घराणो कसेन खाऊ रे। चाले चांदा म किम जाऊं रे। गंड इंडा कोई खावच काय? काय नी। नकामे धंदा छे ये। हाव नी, हाव नी। हा? हाव। काय अर्जंट छे? काही कामच छे नी। हा। हाव। नकामे धंदाती 2 एकर पडी छा महाराज अब। म्हणजे कसो काय? आपणे माई नकामे धंदा घाल दिने लोक। हा, बस कसो काय? अरे बरसाते टाइम माटी डवरा हकालरो दुसरे बळद मांगन। हा। दुसरे बळद मांगो। हाव। डवरा हकालरो। हा। अब भाण्या तो आवचच बरसाते। हाव नी, हाव नी। वावरा देखेन। 50-60 भाण्या आहे। फररे। नकामे धंदे काही काही किदे। हा। डवरा हुबर काढो। हा। काटा ढिरा लाय। लायो। 10-12 भाण्या हेट पाडो। पाडो। आणि काटा टोचन वराडा। बराबर। काटा टोचन वराडा। वराडा। ओती असे बुंडा लागच। लागे नी। 10-12 भाण्या मार नाको। हाव रे। आणि 4 वाजता पाणी आव। पाणी आव। आणि रेगो डवरेरो। हा, पडीत पडगो। खरं? हाव रे। तम येंदूर पडीत पाडियो। हाव। बाईला लक्ष्मी को मत। हा। हा, नी पडीत पाडायचं नी हो। हा। हा। अंगस तो आपण आयरी लामेली छे। हा। आणि ओम लक्ष्मी के तो पचा अलगच बात छे। हाव नी। बोलणो छ काई बोलणो बापू। काई भूल लागी हो? ए? हा? एक जारे ती टकडा बोलच मग बाई। काई बोली नेमका? काई बोलच? हा? जो देवळे सामचू। हा, भेन चलो गो। देवळे साम चलो गो। चलो गो। घर काई काई मावगो? हा। तार भेनो एवढती जारो छ। जारो छ। ता घरे छोरीन काई केन छ? काई केन छ? नणदोई। हा। देवळे साम जारो छ, हमार गोल्यार बाबान मेल। मेल बा, बात वेगी। कतरी आच बात छी? बात वेगी नी। याने तोन घर बोलाव। हा। वेगी बात। हा नी। पण येंदूर बोल। काई छ? काई छ? अजी काई छ केची? हा, काई बोली नेमका? यल पाडन बोलच। काई कच? रोडे जान कच। काई कच? नी नणदोई। नणदोई। देवळे साम जारो छी का? हा। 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 हमार वांदरे तो घर मेल कच। बराबर छ। नी रे, लक्ष्मी मनक्यान वांदर कच। हा, के नी, नी। करन झडपो रे भडा झडपो। हा? करन बोलरो छु मा। बोला। जुनो घराणो कसेन गाव रे। चालो घराणो। ए से रावणा भेनेर उंची केजू। वा, वा, वा। वेंडो वेगो कुकरना मोजू। अरे भाई वा। रामायण वाच। वाचन देख। हा। तावा ताव। म्हणजे कसं काय? अबे रावणार भेनेर उंची वतायच। हा। रामायणे माई। हा, कतरी? 8 योजन। 8 योजन म्हणजे? 4 किलोमीटर 1 योजन। बापरे, 8 चौक 32। 32 किलोमीटर बाई। अच्छा। ये बा। वोज वाचे हा। हा। तो मन दुसरे दिन ताव आय। म्हणजे काय? आज वाचो, दुसरे दिन ताव आय। का? भेंडो छी काई बे? काई? आता जर सुती हू। हा। तो वर पग येन रच नी पूछ दे माई। बराबर। आता 32 किलोमीटर येनी पुसत। हाव नी, हाव नी। हाव नी। पण आवडी लांब बाई रच काय? नाही, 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 नाही। बेन वी भा। हा। जर 1:30 वाजता वर छोरान भूक लागी वे। हा। बाई हुबी छ। हा। सडो केती वे? हा, जाणो का, राणो का। मार नाके रे, हमेन मार नाके। हाव नी, हाव नी, हाव नी। हा, हमेन खरवाटे पाय दिने कोनी। कोनी आये दी। अबे ताणी आरो कोनी देख नी महाराज केरो नी बाईला लक्ष्मी करन। हाव नी, हाव नी। पण आजी लारे, अब एक काळे मानू केरो, लारे काळ कसे की आजी। हाव नी। अब अतरा सुज्ञ जमानेर बाद में बाईन लक्ष्मी केरो छ। हा। तो लारेर काळ कसे की। हाव नी, हाव नी। अन ओम लोक कचा। काय कचा? धीरे धीरे मुरली घोरा रे कन्हैया। जुनो जमानो भला दर। एक महाराजेन को भजन बोलानो। हा। बापू, हा। ई 100 रुपया ल। हा। अन वो जमानेन तार घर लेजो मको। हा। हमा समला। लांब। मारो बाप। हाव नी, हाव नी। मार बाप दादा दोई भाजी खाखान मरगे मको। हा। अब हमार भाजी खायेर ताकद छे बा। छेनी, छेनी। हम कंट्रोला चावळ खाल्या मको। हा। पण भाजीन हात लगावा नी। बराबर। तो महाराज को कार भाऊ। काय वात छ? मको भाजी खाणो न बळदेर खाणो एकच जाग वे जाय मको हमारो। हा। तो काय जमेनी। अतरा वेंडे धंदा कर दिना। हाव नी, हाव नी। अबेन वो जुने जमानेत काय आडगो? काय मतलब छे? काय मळो जुने जमानेत? काय कोनी मळो। हा, मळो काय तमेन खाय? काईच मळो कोनी। कुणसो ड्रेस मळो? हा। टायर्या चप्पल तो अबे ताई आयच। हाव नी। काय मळो काय? काईच मळो कोनी। फॅन रच तमेन? हा। अबे चिलटा काट काट काही काही नाही मलेरिया वेगे। हाव नी। हनन करन चल गेलो। हा। अन वो जमानेन बला रे लो। वा रे वा। मग वो जमानेर वर डिग्या। हा। मग कोनी कोनी। हाव नी। जाऊच कोनी नी। मर जावच नी वो जमाने। हाव नी। मरगे लो। मरगे, मरगे। कारण। हा। अभी अतरी जे संख्या वाढी छ। हा। सब बीमारीर औषध आहे। हाव नी। प्रत्येक बीमारीर औषध वेगो। वेगो, वेगो। मरेन अगोदर बोल रे लोक। हा। आंगेर खाई ना। खाई ना। हा, हाडपेल वेगो तो खचा, हाडपेल कोनी वेगो तो खचा खचान मरगो। हा। कारण आचो जमानो छ। हा। सुज्ञ वाच, सुज्ञ खायेन मळरो छ। आचो छ। कुणसोई भाग कसो छ। हा, हा, हा। कतई जान दो सब लोक स्टँडर्ड छ। आचे छ। हा। हा, हा। अन रामायण वाचेवाळा। हा। अब एक एक माटीन छेनी काय, कुणसी पुराण पाठ छ। हाव नी। कुणसी पुराण। पाठ छ। सर्विस लेलच बरं। कशान लच? 18 पुराण पाठ आहे, कलेक्टर कन जोतो। हा। धक्को मारन बार काढ दे। बराबर। कारण ऊ धंधा करो मत आब। हा। आप शाळा शिको। हा। सर्विस लागेच कारण गॅरंटी छे। छे। पण शिक्षण गरज कशेर छ? कशेर छ? कमीत कमी बोलेर कळच। हाव नी, हाव नी। कारण एक भजन बोलू जाणे। हा, हा। बोला पाणी मा। बोला सांगो मिठे वाले महाराज। बाळे बाळे बोल सांगो मिठे वाले महाराज। अरे! बोल सांगो मिठे वाले महाराज। बोला पाणी मा। बोल सांगो मिठे वाले महाराज। काय नाम? श्यामराव जाधव। हे वाळो लाकी येतो समधी 51 रुपया बहुमान मिळे, बद्दल धन्यवाद। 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 हा, हा। बोला पाणी मा। बोल सांगो मिठे वाणी महाराज। बोला पाणी मा। बोल सांगो मिठे वाणी महाराज। अतराज उयेवाळ छ। हावा। मग काही कलेक्टर छेनी। छेनी। मग कलेक्टर? कोनी। पण अतरा बोल जारो छु। हावरा। अन सम प्रेम दो छो। बराबर। हा। हा, हा। नी तो अनिल। हा। 2 रुपयार तमाकू कोनी घडी मना। कोनी घडी। येन 2 रुपयार तमाकू कोनी घडी। हा, हा, हा। हा। हावरा। ये दी दनेर आंग 28,000 रुपया फोन पे वेगे मना। हा, हा, हा। 28,000 देखतू देखतू बुडो वेगो म। हा, हा। अन आ फोन पे चाल रो छ। चाल रो छ। ई कृपा छ। छ। केती? केती? बोला पाणी मा। बोला सांगो मिठे वाले महाराज। हे नगारे। मिठे वाले महाराज। हे कोमलेरी बोली तारा मोबाईल मा भरला। वा, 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 वा। अरे, अरे भाई वा। छोटा जरा ताणी काका दुसरेन तारला। पिपळगाव। बाबूसिंग गोबरा राठोड, रेवाळ पिपळगाव। येंदू सामू 40 पर 51 रुपया बहुमान मिळे, जेर बद्दल धन्यवाद। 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 हा वा। कारण वाते मात हरदागी अनिल। काई छ? काई छ म्हणजे? काई वात छ? वात दम खाई नी गयाच। केरोच रे। कोनी खोटो बोलेन काई करायची? हा। अन तमेन मालम छ। हाव नी। या देशाम एकच मनक्या खरो बोलो। कोण? सेवाभाया। हा। सेवाभाया खोटोच बोलो कोनी? हा। तम जेताभायान देखे काई? देखे कोनी। काई देखेर गरज छे? म्हणजे का? मन देखलो, मन देखलो। हा? मार अतरा स्मार्ट, मार अतराच उंची। बाप। हा, हा, नी। तमेन के जाऊ छु। हा, हा। देखे कोनी करन केरो छु। हाव नी, हाव नी। अब हमार बराबरी वात रे। हा। हानू छु। हाव नी, हाव नी। हानू छु। हा। हानू केरो छु। हाव नी, हाव नी। अन खरो बोलेन चल जाऊ छु अनिल। हा वा। खोटो बोलेन काई गरज छे जा? छेनी, छेनी। सेवाभाया खोटो बोलोच कोनी। बोलो कोनी। हा। हा, हा। खोटो बोलोच कोनी। बोलो कोनी। एक जाग बोलो तो। कत? कत बोलो तो? मोरे जाग बोलो कोनी काई बेनो? काई कोनी? हात तारी आप जर के नाकू केला येन खा जावच बा। हा। जर के नाकू तो अच्छा हात करन कोई तो। हा, तो खा जावच मोरे। खा जावच। हा। पण कनाई कनाई लोक कच आंगेवाळेर जीव बचा तो खोटो बोलो बा। हा। कारण मग खोटो बोलू ढेर। हा। पण बचरे वेतो। कोई बचरे वेतो। हा। अशी जाग खोटो बोलू नी मग। हा। पिसा आवच नी? हाव नी। खोटो बोलेन मतलब छे नी। हा, हा। जत आये नी वत बोल ना केरो। हाव नी। खन काई? हा, हा। कारण मार वात काई काई पटच, मार वात काई काई समजलेच। हाव नी, हाव नी। ई डोकरा, हा, ओर जवानी आवडा भाटा दुराब मेलो। मेलो, मेलो। जवानी मा। हा, मेलो। अब ओर दोई छोरान ढकलारो कोनी। हा, हा। बेटा, ढकल लोक दोई छोरान जमरो कोनी। हा, हा। काच बदल गो। हाव नी। हा, ताकतवान खावा चलो गो। हा। अब नाश्ता देत पोया आता। हाव नी। 12 वाजता बाटी। हाव नी। ई 12 वाजता तो आता हुल्ला खालतो। हा। हाव नी। काळ बदल गो। बदल गो। कारण काळ बदल गो, वो हिशोबे चालो। हाव नी, हाव नी, हाव नी। वो हिशोबे चालो। बराबर। हा। हाव। तम जर कियो। हा। काई नामेन घोडो लीजी रे वाया माई? हाव नी बडा। फालतू 10,000 घालरो छी। हाव नी, हाव नी। हानू कच लोक। कच, कच। फालतू ठसन करच बडा। हाव नी, हाव नी, हाव नी। हा। हा। फालतू डीजे लेरे जोडतम। हाव नी, हाव नी। हानू कच 21,000, 21,000 कोते लाराई नी आले। हा। 6,000 कोते लाराई नी। आय नी, आय नी। अन बॉक्स चा बॉक्स। हा, पेटी। जनावच। हा। अन लोक कसं तम येती बोलले, अरे वो तीच साब। हाव नी। खरोच छ। हा, हा। महाराज लोक कच। हा। दारू मत पियो। हा। डीजे मत लगाओ। हा। घोडो मत ला। हा। वो घोडो लेन काई घरच राहू कर काई? हाव नी। टाइम वेगोच बा। गणित करो गणित। हाव नी, हाव नी। समजा 1 लाखेर घोडो ले मेलो। हा। 12 महिना घर खराब। हा। अन उंदाळे वायान ले जात काई घोडेन काई आवते नागाला काई। हाव नी। नकामो केनी रकाडो कोनी, ध्यान रकाडो। हा, हा। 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 दारूती देश बिगड़च। हा। पण दारू अतरा छेनी काई कोई धंदो चालरो कोनी। हा, हा। देश बिगड़च कोनी, केन मालम छी कतो? केन मालम छी। मोदीन मालम, मोदीन। हा। आते टॅक्स जारो जोन। हाव नी, हाव नी। आते ती। हा। आता जर भटी वेन देशीर, हा। तर आते ती टॅक्स मोदीन जावच। बराबर। जना आजी चाले केदच। हा। हानू छु। हाव नी, हाव नी। मारी हो स्वच्छ, हा। चाले दो। हा। हाव नी। काई छे आपणे मनेरो? हा, हा। सब खेळ वरोच करता ही बोलेवाळो छु म। हा, टाइम वेगो। हा, टाइम मने मालूम दे। हा। पण वाते वात रे जावच। हा नी, हा। हा, मोदीर मनक्या छु करन बोलरो छु। बराबर। जेर माथे पर मोदीरो हात, आमदार काई करच? वा, वा। जेर माथे पर मोदीरो हात, आमदार काई करच? ए, जेर माथे पर देरो हात, आमदार काई करच? जेर माथे पर लोबारो हात, आमदार काई करच? जेर माथे पर मोदीरो हात। ए आमदार काई करच? आमदार सॅल्यूट मारच मन। हा। हा, नी रे। हा, ये दोई आमदार छ। हा। हा, नी। एक रोड राणो कोनी रे तू। हा। हा, नी। इथे पूर्ण रोड फुटरी छ आमदार। हा। ये रोड लाव। हा। नहीं तो मन फोन करो। हा। म डायरेक्ट मोदी कन तमेन रोड मांग दूचू। बराबर। कोनी काय? हा नी, हा नी।